मोला दो तीन परत के लगत हे। जाल के मड़ई। ए, जाल के मड़ई। ये दे। कोकलेन असन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर एक नए ब्लॉग में। संगवारी हो, जैसे कि कल आप मन ल बताए रहेन वीडियो के माध्यम से कि हमन कहीं जावत हन और रात में निकले रहेन, रात में ममा यहाँ रुके रहेन हमन ह कुमरदा में, और आज हमन आ हन मुंजाल कला, जो कि भाभी के मायके हरे, भौजी के। और यहाँ मड़ई ह चालू हो गए, बाजा वाजा के आवाज आप मन सुनत हो कैसे आवत हे। तो घर के सामने में ही होथे, ज्यादा ये नहीं है, तो आप मन ल दिखाए के कोशिश करथों मैं। ए तरफ हवे, ए देख सकत हो, ई कन पूरा मड़ई के कार्यक्रम चलही। और ए कन होही सामने में नाचा। अभी भौजी मन गे हे, ए दे दाई मन बैठे हमर घर के मन, सबो कोई। ए दे ममा, ए पापा और भैया बैठे हो, छोटे ममा। तभी भौजी मन कर जाबो हमन ह। हमन साड़ी ले के तेला देख के आबो, काय काय लेवा तेला ना। ये मेन रोड हरे संगवारी हो, यहीं पे लगथे पूरा मड़ई ह। पहली अंदर तरफ लगत रहिस ना मामा? हाँ। घर का ना? हाँ, घर के सामने में जाते। पहली घर का लगत रहिस हे, अभी पूरा एक रोड में लगथे। रोड में ये देखन मैदान हवे छोटे से, वो तरफ पूरा मिठाई दुकान मन लगे हे। एक ना, ये कहाँ खरे जी है, माथल डबरी डोंगरगांव के। कते कन लेवत हे साड़ी ते। माँ अभी आए नहीं है, वहाँ कुछ कुछ कार्यक्रम रहिस हे कुमरदा में, तेकर सेती वहीं रुके हैं। पापा मैं अभी पहुँचे हैं नीचे। हाड़ा लेवत हे। ते लेथस का हाड़ा? माई माई के मायरे से खुशी देखो। हैं? काला ले हस? विलत कहा तो एकदम ही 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 करत देख ना। ए, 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 ओ दे। कोकलेन असन। कैसा लग रहा हूँ भौजी? हैं? जोर से बोले करो, मैं सुनाई नहीं एक नंबर लगत हस। अब कानेच कर का चिल्ला? तो दी जोर से बोलत हे। ततिक भी जोर से मत बोलना भाई। सबोच बर हसे। नोनी मस्त चूड़ी ले हे बाहर। साक्षी चिंथस नहीं वो? हैं? तो कैसे नहीं गोठियात हस? हैं? अभी मड़ई निकलिस हे संगवारी हो, हमन अभी जाबो साक्षी सन घूमे बर। साक्षी घुमाए बर लेगही हमन ला। लेगबे त नहीं लेगस साक्षी? हैं? नहीं लेगस? लेगबे? चलो, हर जगह निकले हे लेकिन कुमरदा म अधिक पानी होय ना? निकलथे जी। भुला जाथों गा, मैं देखे नहीं हूँ, बड़ दिन हो गए ना तेकर सेती। पाँच छः गाँव काटथे पूरा। बड़ कन निकले हे लेकिन। वायर ला पूरा तोड़ डरे हे मन हुआ हाथ दे। एक नंबर व्यू आस हे यार। ओती लाल लाल दिखत हे सूर्य के। एकदम मस्त लगत देख ना। इंडिया भौजी भारी तैयार, वाह, हद देख भाई, ये दे। काय बने तैयार हो हे, कहा घूमे ल जाही इसे की। तो वही फोटो खींच देते। तब मैं कहा था, तो वो कना की के। एतिया न हो। एतिया बे तत खींचूं। ऐसे। चल। देखा, देखा। वाह, चल ना त खींचत तो हूँ। हाँ, चल, स्माइल, कैसे पोज देबे? हाँ, एक आयो। थोड़ा सा ही हाथ है वो तो। साक्षी खुश हो गई। चल, चल ना। का कही चिल्लात रहे जी? नीचे पढ़े रहे, नीचे। हाँ, इंडिया भौजी इंचे पढ़े रहिस। ओ दे, तोर गलती, देख, मैं कहीं नहीं पहने हूँ ना। इंडिया भौजी है? हाँ। बेइज्जती का तो नाम नो है का? कोई ये नहीं है तो कोई भी ढकेल देते। जान नरेश। अभी निकले नहीं है वो। डोकरा बाल खात हे, डोकरा बाल। कॉटन कैंडी कथे। वाह, दल कहा मुँह ल फाड़ के गुनथे अंदर तक। वो तो कहीं नहीं रहेगा। नान चल रहा, महूँ अब्बड़ खाऊं। काय खात हस? बता ना यार। हैं? डोकरा के बाल? उही ल खाथस जी? ए, गंवा गे रिहिस तेला हमन धर के लाने हन। कोन ला छोड़ के आइस? हमन मन करा आएच नहीं रिहिस, हमन खोजे हन ओला। बड़ा। कुछ भी बोल देना है मतलब। चलो ना वो। त तुमन अतिक देर ले काय करत हो तो? त लेके रख लेना चाहिए ना, पैसा ल उधारी में देबो कि। वो हाथ। चलो, चलो, किधर जाएंगे भौजी? काय गा? बता, बता। कैसन फत फत ले लगा हस रे लिपस्टिक, मजा नहीं आत हे। ले, पाँव परत भांची। का हो, तेही हीरोइन हस तो, हमर मन के, हमर ब्लॉग के हीरोइन तेही हे। इंडिया तेही हे, मत कर। नहीं इंडिया भौजी, नहीं इंडिया भौजी, नहीं इंडिया भौजी। का होगे, का होगे? का कहत रहिस बता, मोला बता। कैसे? का होगे था भाभी? त हमन एक्टिंग परिवार से हम निकल। ए काला जान हे। इंडिया। भौजी कहा। पूजा भौजी। पूजा भौजी। इंडिया भौजी। अब बोल। मोला का कहत रहिसे? उकर मन के आगू मत के कर इंडिया कहत रहिसे। जबकि मन पहिली जान डरे हन ना का? का बेइज्जती? ओ साक्षी बर जूता लेथन संगवारी हमन। का का लेथन तेला देख लो। त संगवारी हो, हमन इंडिया भौजी सन अभी कहाँ घूमत हन? जाल के मड़ई। ए, जाल के मड़ई। ओ, जाल के मड़ई। ठीक है। हैं? त हमन तो ले ऑर्डर इसका। अच्छा, ये बन ले। नाती नतनी नहीं त लेबो कथे। हौ। त हुआं मड़ई फड़ई के लेबो, स्टैंडर्ड लेना चाहिए त। मॉल के अलग रथे, कंपनी वाला रथे। एमन अभी ले मोर शादी नहीं होय, नाती नातनी के सपना देखत हूँ, जूता लेबो कथे ले बता, ये दे वाले ले। का कहना चाहू, कमेंट करके बताओ संगवारी हो। हर गांव लगथे गा, हिंचू लगथे। ये सलेती आ गे हे। हाँ। थोड़ा लगही, इतनी लगही, तेमे ते मड़ई हे, बाजार हे। मड़ई हे। त फिर बासी मड़ई होथे, तेला जानथस ते नहीं जानस? बिहान दिन चल। जानथस ते नहीं जानस, हाँ या ना बता। त कैसे बोल दे, त नहीं लागे कि लगत हे जा। मोला दो तीन परत के हो गे हे। मोला दो तीन परत के लगत हे कथे। वहाँ देख ना ओकर दांत ला एकदम। देखते साठ देख, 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 किसे करत? कैसे करत? वहाँ देख भाई, ओकर खुशी ल देख ना एकदम भारी। रुक भाई, यहाँ दिखा तो ओकर दांत। बहुत, बहुत, बहुत। वही कर जाना, वही कर जाना, वही कर जाना। ये मत जाना। कुछ भी। ते ब्लॉग बनाथस ना? वो संगवारी है ना? हैं? तो तोर कैसे शादी हो गई? तो ओकर मतलब शादी नहीं हो? देख ना, ये पूछथों का कथे, कैसे तोर शादी हो गई, ओकर शादी नहीं होय, तोर संगवारी हरे, वो कपड़ा दुकान में जाथे कथे। सुबह पीला निकालबो। अभी सबो कोई संगवारी हो, एदे गुपचुप खाए बर बैठे हन। एक जन सब कोई बैठे हे, एदे ऋषभ भी हवे, एती भैया मन हवे, मामा मन हवे। अउ ए तरफ हमर नोनी बनात हे गुपचुप। नोनी दिही गुपचुप, चीन पहचान वाले नोनी। तोर कान के त नी उड़ात हे।